जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान हे अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वीडियो म मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 13 के प्रश्नावली क्रमांक 13 के प्रश्न क्रमांक 12 ला हल करके समझाए के प्रयास करहूँ। अंग्रेजी म येला मैं बोलँव तो मैं आप मन ला क्लास 6 के चैप्टर नंबर 13 के एक्सरसाइज नंबर 13 के क्वेश्चन नंबर 12 वाला सॉल्व करके समझाहूँ। तो चलो संगवारी हो, शुरू करथन। संगवारी हो, यह हरे आप मन के प्रश्न क्रमांक 12। ये का बोलथे, एक व्यक्ति 630 रुपए का सामान खरीदता है। ठीक है, कोई व्यक्ति का करत हे, 630 रुपए के सामान खरीदत हे। ठीक है, और दुकानदार ने उससे केवल 567 रुपए लिए। ठीक है, लिए हो तो उस व्यक्ति को कितने प्रतिशत की छूट मिली? ठीक है संगवारी हो, हमन ला एमा का करना है, कोई व्यक्ति हवय जेन 630 रुपया के सामान खरीदिस, दुकानदार ओला का करिस, 567 रुपया ओकर से लीस। ठीक है, तो ओला कतका प्रतिशत के छूट मिलिस? ठीक है, ये प्रश्न हवय। तो हमन पहिली कतका रुपया के छूट मिलिस ओला निकालबो, ओकर बाद उही रुपया ला हमन का करबो, प्रतिशत म बदल देबो। तो चलो संगवारी हो, ये प्रश्न ला हमन हल करथन। आप मन येला लिख लो संगवारी हो, मोर मेर जगह नहीं है, मैं एला मिटा दूँ। संगवारी हो, प्रश्न ला हल करथन, तो एकर बर लिखथव मैं एमेर हल। ठीक है, हल के बाद लिखूँ दिया गया है, दिया गया है, का दिए गए है प्रश्न म, तो एमेर हमन लिखबो सामान की कीमत। ठीक है, सामान की कीमत, सामान की कीमत, ठीक, के रुपया के सामान है वहाँ, वह 630 रुपया के का हरे, सामान हरे, है नहीं? अउ का बोले है दुकानदार ह, है ना, तो दुकानदार द्वारा लिया गया राशि, ठीक है, दुकानदार के रुपया ले हे, ओकर से 567 रुपए ले हे, ठीक है। तो हमन लिखेन दिया गया है सामान की कीमत 630 रुपया हवय और दुकानदार ओकर से का करे, 567 रुपए ले हे, ठीक है। तो अब का होही, सामान की कीमत म हमन का करबो, छूट निकालबो कि के रुपया ओला सामान म छूट मिले हे ग्राहक ला। तो एमे निकालथन हमन ह सामान की कीमत में छूट, ठीक है, के रुपया के छूट मिले हे। तो सामान की कीमत म छूट कइसे पता चलही? हमन ह सामान की कीमत म, ठीक है, दुकानदार जे रुपया ले हे ओला का करबो, घटाबो, ऋण दुकानदार द्वारा लिया गया राशि, ठीक है। तो सामान की कीमत कतका हवय? 630 रुपये है। दुकान ऋण, दुकानदार ओकर से के रुपया ले हे? 567 रुपये। तो चलो 630 मा 567 ला घटाओ, तो येला बनाओ 10, 10 बनही तो एमेर धन 1 जोड़े ल परही, ठीक है। अब 10 बन गे, 10 मा 7 जाही, 3 बचही। अब ये हा, इहू एला बनाओ 1, तो एमेर का बन गे? 13, तो एमेर धन 1 जोड़ाओ। अब 13 मा जब 6 अउ 1 7 जाही तो कतका बचही? 6, अउ ये 6 मा ये 6 जाही तो कुछ नहीं बचे, तो का होही? 63। तो ये 63 रुपये के का मिल गे ओला? छूट। सामान की कीमत मा के रुपया छूट मिलिस ओला? 63 रुपये की छूट, मतलब 63 रुपया का करिस दुकानदार ह ओकर से कम लीस। ठीक संगवारी हो, मतलब का होवत हे हा कि सामान की कीमत म के रुपया के छूट मिले हे? 63 रुपये, ठीक है। अउ हमन ला का बोले हे कि हमन ला प्रतिशत म बताओ कि के प्रतिशत के छूट मिले, ठीक है। तो कतको प्रतिशत के छूट मिले, ओला 63 रुपये के छूट मिले हे, ये हमन ला पता है, है ना। तो हमन हा ए मेर का लिखथन? माना, ठीक है, माना, ठीक है, माना, हाँ, माना व्यक्ति को, ठीक है, व्यक्ति कोन हे? ग्राहक हे, जेन ह का करे हे? सामान खरीदे हे। व्यक्ति को x प्रतिशत की छूट मिली, ठीक है। ये हा हमन का करेन? मानेन, ठीक है। हमन ला पता नहीं है कि के प्रतिशत, तो हमन का करेन? मानेन कि x प्रतिशत की ओला का मिलिस? छूट मिलिस, ठीक है। मतलब ओहा 630 रुपया के सामान म x प्रतिशत के छूट दिही, त कुल के रुपया के छूट दे हे ओला? 63 रुपया के, ठीक है। तो ये हा का बतावत हे? 630 रुपये का x प्रतिशत बराबर के रुपया के छूट दे हे ओला? 63 रुपये, ठीक है। अतके कन के दे हे, 630 रुपये म कतको भी प्रतिशत के ओला छूट दिही, लेकिन आखिरी म ओला कतका करत हो? 63 रुपया के छूट देवत हे। ये चीज हमन ला पता चल गे, ठीक। तो संगवारी हो, मोर मेर जगह कम है, आप मन हा येला लिख लो, मैं मिटा दूहूँ, लेकिन एक बार समझात हूँ। देखो, सबले शुरू लिखेन दिया गया है, ठीक है। का दिए गए है? सामान की कीमत दे है 630 रुपये। दुकानदार द्वारा लिया गया राशि, दुकानदार के रुपया ले हे व्यक्ति मेर? 567 रुपया ले, ठीक है। अब हमन का करेन कि के रुपया कम लीस, येला निकालेन, तो सामान की कीमत में छूट, तो सामान की कीमत ऋण दुकानदार द्वारा लिया गया राशि, तो 630 रुपया म जब 567 रुपया ला घटाएन, तब हमन ला पता चलिस कि 63 रुपया के का मिले हे? छूट मिले हे। तो मतलब व्यक्ति हा 630 रुपया के सामान म ओला 63 रुपया के छूट दे हे, ठीक है। अब ओला हमर मेर प्रतिशत म पूछे कि के प्रतिशत के छूट दे हे, तो हमन लिखथन माना व्यक्ति को x प्रतिशत की छूट मिली, ठीक है। ये हमन का करेन? मान लेन, ठीक है। त 630 रुपया के सामान म जब ओला x प्रतिशत के छूट दे हे, तो आखिरी म के रुपया के छूट दे हे ओला? 63 रुपया के छूट दे हे, ठीक संगवारी हो। तो संगवारी हो, ओहा 630 के सामान म x प्रतिशत के छूट दिस, त के रुपया के छूट दे ओला? 63, ठीक है। अब चलो एला हल करो, तो 630 के 630, का मतलब गुणा x के x, और प्रतिशत मतलब 1/100, ठीक है। 63 के 63, एक शून्य एमे ले कट गे, एक शून्य एमे ले कट गे, का का बचिस? 63 गुणा x गुणित 1 बटे नीचे म का हवय? 10, ठीक है, बराबर 63, ठीक। अब आप मन देखव, ये 63 के का हो, 63 के गुणा x मेर कर दो तो का हो जी, ये हा 63 गुणित x, ठीक है। और ये x एकम x, है ना, तो ये 10 के 10, अब का हो जी, ये हा 63। अब आप मन देखव, x ला बस ए पार रखथन, ठीक है। अब ये 63 भी लिखा गे, है नहीं। अब ये 63 के एती होवत हे गुणा, तो एती बर आके का हो जही, ओहा भाग, अउ ये 10 के एती होवत हे भाग, तो ओती जाके 63 में का हो जही, गुणा, ठीक है। अउ येला हमन जो एती बर के ला ओती बर लेगेन, ओला का बोलथन? पक्षांतर करने पर। ठीक है, 63 के पक्षांतर करेन, गुणा होत रहिस हे, ओहा भाग होगे, है ना, अउ 10 के पक्षांतर करेन, ओहा भाग होत रहिस हे, ए पार आके गुणा होगे। ठीक, अब 100 बराबर 63 एकम 63 अउ 63 एकम 63, का बाँच गे? 1 गुणित 10। ठीक है, तो 100 बराबर कतका आगे? 10 एकम 10। ठीक है, अउ मैं हा आप मन ला का लिखवाए हव, देखव कि माना व्यक्ति को 100% की छूट मिली, ये चीज हमन माने रहेन। ठीक है, अब 100 के जगह म हमन ला का लिखना है? 10 लिखना है। तो का लिखाही? व्यक्ति को 10% की छूट मिली। ठीक है, तो संगवारी हो, एक बार अउ समझव का करेन, ओ ह का करत रहिस हे, 630 रुपया के सामान म 100% छूट देवत रहिस हे, तो ओ 63 रुपया के छूट दिस। ठीक है, तो का करेन हमन ह, का के जगह म गुणा लिखेन, प्रतिशत के जगह म 1/100 लिखेन, 63 के 63, एकक शून्य काटेन, जो बचिस ओला लिख देन। ओकर बाद का करेन, 100 एकम 100 होगे। ठीक है, अउ ये 10 के 10, 63 के 63, 63 के एती होत रहिस गुणा, एती लाएन ओकर होगे भाग, 10 के होत हे ए मेर भाग, ओला एती लेगेन तो होगे गुणा। का बोलथे एला? पक्षांतर करने पर। ठीक है, अब का का मिलिस? 63 एकम 63, 63 एकम 63, 1 गुणा 10, 1 गुणा 10 मतलब 10 एकम 10, तो 100 का है? 10, 100 के मान का है? 10। अउ हमन का माने रहेन कि व्यक्ति को 100% की छूट मिली। तो संगवारी हो, आप मन अंतिम म लिखा, संगवारी हो, हमन माने रहेन कि व्यक्ति को 100% की छूट मिली, तो 100 बराबर हमन का लाए हन? 10। तो 100 के जगह म का लिख देना है? 10। अतः व्यक्ति को 10% की छूट मिली। संगवारी हो, ये होगे आप मन के प्रश्न के उत्तर। अब ये प्रश्न ला हमन दूसरा विधि से बनाथन। ठीक है संगवारी हो, संगवारी हो, ये हरे आप मन के प्रश्न क्रमांक 12। ये का बोलथे, एक व्यक्ति, ठीक है, एक व्यक्ति का करत हे, 630 रुपया के का करत हे, सामान खरीदत हे। ठीक है, दुकानदार ने उससे 567 रुपये लिए हो तो उससे उस व्यक्ति को कितने प्रतिशत की छूट मिली? ठीक है, तो संगवारी हो, ये प्रश्न ला हमन बनाए बर का करबो, ये वाले हमन सूत्र के उपयोग करबो। ठीक है, का होवत हे देखव, 630 रुपया के सामान है, लेकिन का करत हे, 567 रुपया लेवत हे, मतलब कम पैसा लेवत हे, कम पैसा लेवत हे मतलब कमी आवत हे, तो उही ला का बोलत हे, कितने प्रतिशत की छूट। तो उही कमी ला हमन का करबो, प्रतिशत म निकालबो, ओकर बाद हमन ला पता चल जही कि कतका प्रतिशत के छूट मिली। ठीक है, ये प्रतिशत कमी बर हमन ला कुल कमी गुणा 100 भागित प्रारंभिक मान। ठीक है, ये होथे सूत्र। कुल कमी कइसे ज्ञात करबो, प्रारंभिक मान म पश्चात मान ला घटाबो। ठीक है संगवारी हो, जब ये सूत्र से मैं हा ये प्रश्न ला हल करहूँ, तब आप मन ला ज्यादा समझ म आही कि सूत्र के कैसे उपयोग करथन। संगवारी हो, ओकर बर लिखबो हमन हा हल। ठीक है, तो हल के बाद का लिखबो, दिया गया है। अउ प्रश्न म का दे हे, सामान के मूल्य दे हे, 630 रुपए के का है, ओहा सामान है, अउ दुकानदार द्वारा लिया गया राशि, दुकानदार व्यक्ति में ले के रुपए ले हे, 567 रुपए ले हे। अब आप मन देखव, दुकानदार ला 630 रुपया लेना रहिस हे, लेकिन वो ह ले हे 567 रुपया, मतलब कमी ले हे, कम पैसा ले हे, तो का होहे, कमी आहे। तो हमन ओह के रुपया कम ले हे तेन ला निकालथन, ठीक है। अउ ये सामान का मूल्य ला अपन मान लो प्रारंभिक मान, ठीक है। अउ ये जो दुकानदार द्वारा लिया गया मूल्य, ओला का मान लो आप मन, पश्चात मान, ठीक है। तो अब हमन निकालबो कुल कमी, ओह के रुपया कम ले हे, ठीक है। कुल कमी, कुल कमी किसे निकालथे, का करथे, प्रारंभिक मान म पश्चात मान ला घटा देथे, ठीक है। तो का होही, प्रारंभिक मान ह कतका हवय, 630, एमा घटाना है कतका ला, पश्चात मान ला कतका है, ओह 567। तो जब आप मन ह 630 म 567 ला घटाहू तो ये बन गे 10, तो ए मेर बनिस जोड़ेन 1। अब 10 म 7 गए तो कतका बचिस? 3। ठीक, अब ये बन गे 13, तो 13, अब ए मेर लिख देथन 1। अब 13 म 7 जाही तो कतका बचही? 6। अब ये 6 म ये 6 गिस, कुछ नहीं बचिस, 63। तो ओहा का करे हे? 63 रुपए के का हे? कमी। मतलब दुकानदार 63 रुपया ओकर से कम ले हे। ठीक है, अब इही 63 रुपया ला हमन ला प्रतिशत म बताना है। ठीक है, तो एकर बर हमन हा बताथन कि सूत्र म लिखथन प्रतिशत कमी। ठीक है, अब प्रतिशत कमी के सूत्र का होथे? कुल कमी गुणित 100 बटे प्रारंभिक मान। ठीक, ये ह का होथे? सूत्र होथे। ठीक, तो चलो एला मैं ह आगे लिख देता हूँ। कुल कमी कतका हवय? 63 रुपया के कमी हवय। ठीक है, गुणा 100, है ना, 63 रुपया कम ले हे और कुल कमी मतलब कतका निकाले हन? 63। तो कुल कमी के जगह हम लिख देन 63, 100 के 100, और प्रारंभिक मान कतका हवय? 630। ठीक, तो देखो 0 0 कट गे, 63 एकम 63 और 63 एकम 63, का बचिस? ऊपर मा ये 1 ह बाँचे हे और ओती बर का बाँचे हे? 10। तो 10 एकम कतका हो गे? 10। तो ये प्रतिशत म निकालत रहेन तो का बताबो एला? प्रतिशत। ठीक है, मतलब 10 प्रतिशत ओहा कम पैसा ले हे। ठीक है, मतलब ओला कतका कन के छूट दे दिस ओहा? 10 प्रतिशत के छूट दे दिस। ठीक है, तो आप मन हा अंतिम म लिखा संगवारी हो। पहली एला एक बार समझा देथव। हमन लिखेन दिया गया है, का दिया गया है? सामान के मूल्य दे हे 630 रुपए, ओला मान लेन हमन प्रारंभिक मान, शुरू म दिस। ठीक है, दुकानदार द्वारा लिया गया राशि, दुकानदार ओकर से के रुपया ले हे? 567 रुपए, एला मान लेन पश्चात मान। अब हमन देखेन कि ओला 630 रुपया लेना रहिस हे, लेकिन ओहा 567 रुपया ले हे, मतलब कम पैसा ले हे। ठीक है, तो कमी आए हे, तो हमन कुल कमी के सूत्र लगाएन, प्रारंभिक मान ऋण पश्चात मान। ठीक है, प्रारंभिक मान 630, पश्चात मान 567, 630 में 567 घटाएन, 63 रुपया आ गे। एकर से ये पता चलिस कि दुकानदार ओला 63 रुपया के छूट दे हे या ओकर से 63 रुपया कम पैसा ले हे। ठीक है, अब इही 63 रुपया ला हमन का करेन? प्रतिशत म बदलेन। तो कुल कमी निकालेन, तो प्रतिशत कमी, प्रतिशत कमी के सूत्र का है? कुल कमी गुणा 100 बटे प्रारंभिक मान। ठीक है, तो ये कुल कमी कतका है? 63, ओला लिख देन, गुणा 100 के गुणा 100, प्रारंभिक मान कतका हवय? 630, ओला लिख देन। एक एक शून्य कटिस, 63 एकम 63, 63 एकम 63, का का बच गे? ऊपर म 1 और ये मेरा 10, तो 1 गुणा 10 मतलब 10 एकम 10। ठीक है, प्रतिशत कमी निकालत रहेन, ओह निकलही प्रतिशत म, तो 10 प्रतिशत के ओला छूट दे हे, या फिर बोल सकत हव आप मन ह, ओह 10 प्रतिशत ओकर से कम पैसा ले हे। तो संगवारी हो, आप ला अंतिम म लिखना है। तो संगवारी हो, आप मन अंतिम म लिख देहू कि अतः व्यक्ति को 10 प्रतिशत की का मिली? छूट मिली। तो संगवारी हो, आप मन देखेव कि एक ठो प्रश्न ला हमन दू ठो तरीका से हल करेन। आप मन ला जो भी तरीका हा अच्छा से समझ में आइस होही या जो भी तरीका हा आप मन ला आसान लगत होही, आप मन वो तरीका से ये प्रश्न ला हल कर सकत हव। दोनों हा एकदम सही हवय। ठीक है, तो संगवारी हो, यदि मैं जो आप मन ला समझाए के प्रयास करत हव, अगर आप मन के समझ में आत होही, तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए म आप मन मोर सहयोग करव। खासकर संगवारी हो, वो लइका मन तक जिकर आर्थिक स्थिति खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म नहीं पढ़ सकय, न ही वो मन ह कोचिंग सेंटर जा सकय, न ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, विनम्र निवेदन है आपसे कि आप मन के घर परिवार रिश्तेदार म कोई भी लइका होही, तो आप मन मोर वीडियो ला वो लइका तक अउ ओकर माता पिता तक पहुँचाए म आप मन मोर सहयोग करव। ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।